अपने शब कद्र हासिल कर ली। ला इलाहा इल्लल्लाह ला इलाहा इल्लल्लाह अल हलीमुल करीम अल हलीमुल करीम सुब्हानल्लाहि सुब्हानल्लाहि रब्बिस समावाति रब्बिस समावाति अस्सब'i अस्सब'i व रब्बिल अर्शिल अज़ीम व रब्बिल अर्शिल अज़ीम। لا إله إلا الله ला इलाहा इल्लल्लाह الحليم القدير अल हलीमुल करीम سبحان الله सुब्हानल्लाहि رب السماوات रब्बिस समावाति السبع अस्सब'i ورب العرش العظيم व रब्बिल अर्शिल अज़ीम। सुब्हानल्लाह لا إله إلا الله ला इलाहा इल्लल्लाह الحليم القدير अल हलीमुल करीम سبحان الله सुब्हानल्लाहि رب السماوات रब्बिस समावाति अस्सब'i السبع अस्सब'i ورب العرش العظيم व रब्बिल अर्शिल अज़ीम। صلوا على الحبيب सल्लल्लाहु अलैहि